ओम पयः पृथिव्यां पय औषधि कुपयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्मतीः प्रदिशः सन्तु मय्यम्मा भगवते शाम्भादित्याय नमो नमः। पयास्नानं समर्पयामि। पयास्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। ॐ मधुपातारिताय ते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्तवोखदेः मधुरक्तमुतोखसो मधुमत्पार्थिवगोरजः मधुदेवरसुनः पिता मधुमान्नो वनस्पति मधुमा वसुतूर्जः माध्वीर्गावो भवन्तु नः। मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। घृतं विमिक्षे घृतामश्यजोर्घृते श्रितो घृतामश्यधाम अनुपवधामा वहमादय सुस्वाहा घृतं मृगवक्षिहव्यम्मा घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। कारिकानिष्णोरस्वस्य पाजिनः सुरभिनो मुखाकरद्व्रण आयुगुङ्कितारिखता दधिस्नानं समर्पयामि। दधिस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। आगुरसमुद्वयसगुंशूर्जे सन्तगुंसमाहितम् अपागुरसस्य जोरसस्तम्भो गृह्णाममुक्तयामग्रहेतो शेन्द्राय त्वा जुष्टं गृह्णामेखते जोनिरिन्द्राय त्वा जुष्टतमम्मा शर्करास्नानं समर्पयामि। शर्करास्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। ओम अहिरिव भोगैः पर्जेति बाहुञ्जाया हेतिं परिबाधमानः हसनो विश्वापयुना निमितवान् पुमान् पुमाकुशं परिपातु विश्वतः भगवते शाम्भादित्याय नमो नमः। कुङ्कुमस्नानं समर्पयामि। कुङ्कुमस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। यः सरस्वती वपेयन्ति स्रोतजः सरस्वती तु पञ्चधासो देशे भवत्सरिता पञ्चामृतं मया नीतं पयोदधिघृतं मधु शर्करा समायुक्तं स्नानार्थं प्रतिगृहीतां भगवते शाम्भादित्याय नमो नमः। मिलितपञ्चामृतस्नानं समर्पयामि। पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकजलस्नानं समर्पयामि। शुद्धाङ्गात्मनीयं जलं समर्पयामि। भगवते शाम्भादित्याय नमो नमः। कर्पूरनीराजनमाराटिक्यं समर्पयामि। जलेनाहातीतलीकरणं पुष्पैः देवताभिवन्दनम् आत्माभिवन्दनं परमात्माभिवन्दनं भगवते शाम्भादित्याय नमो नमः। आराटिक्यं समर्पयामि। आत्मा आरोग्यता सुखप्राप्त्यर्थे हटो। आघ्रापयामि। प्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि। हस्तप्रक्षालनं नैवेद्यं निवेदयामि। ॐ स्वाधिष्ठायामधिष्ठाया पवस्वसो मधारय इन्द्राय पातवे श्रुतः नैवेद्यं निवेदयामि। प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा ध्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा मध्ये मध्ये पानिमात्मनीं जलं समर्पयामि। उत्तरापोषं निवेदयामि। पञ्चग्रासमुद्रां धेनुमुद्रां समर्पयामि।